सिंध जी नवा रुकनी हकाबिन हलफ खणी वरतो। गवर्नर हाउस में मुनक़िद हलफ वर्दा तकरीब में गवर्नर कामरान टेसूरी मेंबरन के हलफ खणायो। तकरीब में वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, IG सिंध पुलिस कमिश्नर ऐं ॿिया शरीक। हलफ खणंदड़नि में वज़ीरनि में नासिर हुसैन शाह, शर्जील इनाम मेमन, सईद गनी, डॉक्टर अज़रा पेशुओ, सरदार शाह, जाम खान छोरो शामिल, जॾहिं त अली हसन ज़रदारी, ज़ियाउल हसन लंजार ऐं मोहम्मद बख्श महर भी वज़ीर तौर हलफ खणी वरतो। सदर आसिफ अली ज़रदारी जी कराची आमद। क़ाइदे आज़म के मज़ार ते हाज़िर। सदर आसिफ अली ज़रदारी मज़ार ते गुल चाढ़े फातिहा ख़्वानी कई। सदर ख़ुसूसी जहाज़ ज़रिए रावलपिंडी खां कराची पहुतो। गवर्नर सिंध, सदर वॾे वज़ीर ऐं ॿियनि फैसल एयरबेस ते संदसि आजियां कई। सदर आसिफ अली ज़रदारी सुभाणे लाड़काने वेंदो, जिते हू शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो बेनज़ीर भुट्टो जे मज़ार ते बि हाज़िरी भरींदो। आलमी मालियाती फंड IMF ऐं नाणे वारी वज़ारत जी मुआशी टीम विच में ॻाल्हियुनि जो शेड्यूल तैयार। IMF वफ़द अॼु राति पाकिस्तान पहुचंदो। IMF जो जाइज़ा मिशन 14 मार्च खां पाकिस्तान जे प्रोग्राम जो जाइज़ो वठंदो। IMF सां ॻाल्हियूं 14 मार्च खां 18 मार्च ताईं थींदियूं। ॻाल्हियूं कामयाब थियण जी सूरत में पाकिस्तान खे $1 अरब $10 करोड़ जी किस्त मिलंदी।